माई दुगरा सुती था, उ दोनों गोड़ा घर में सुती है सब। तब बाबू रे तोर पापा दोसर शादी करल बड़ा, अपना बहन के नाम के संगे भागल बनी। कोर्ट मरे जिलाए को कर उम्र नहीं आ यही करते करते 6 महीना बीतल तले भाग गई शादी ले लोकरा के लेके भाग फरा। हम लोग को महीना से चक्कर रहलो 2 साल से 12 बजे रात में पकड़ल रही तो घर हम पैदल ले जैसे गए रहनी 1 घंटा लग रहे जाए में ओकरा घर गईनी। ओकरा बाप से कहनी कि तार बेटी हमरा मर्द के संगे बिया तो अपने बेटी के सजब कि ना कि हमनी के ओकर जो ना करके तन व्यवस्था कर दी। लगे से पकड़ ले लगे से फोटो रख ले बनी, वीडियो बना के रख ले बनी अपना पति के। हाँ और लड़किया के। हाँ लड़किया कबो आमने सामने पकड़ ले, कबो बोलो कबो गोपालगंज भेंटो करते लगा रहल पति। हाँ ओकर से जाके गोपालगंज भेंट करी। कुंवारे में से ही खेला बेला करते रहो। हाँ कुंवारे में से करते लइए, कुंवारे में से ओकर वीडियो फोटो सब रख ले। सुने में होता कि और मोती मार के तब से बियाह के। हाँ हाँ हमरा के बनवा के खिया के तब हमारे से भगा के शादी का बनवा के के गामछा पर रहियन चाहे छोट मोट पैंट पर रहियन ओई पर जाके ओकरा के बुला के लेके चले नहीं जान आ फिर से ओकरा घर के पीछे ओकर तो पूछे ना तो हम बता देबनी कोई नहीं। उम्र लड़की कितना बटे बाकी अब झूठ के सच लोग कहता कि ओकर 18 साल की उम्र बा, ओकर 18 साल की उम्र नहीं खे। राउर मानसा माने का बटे हमार मान सही बा कि हम जेकरा से शादी करबे ओकरे पर ओकनी के हम पकड़ ले बनी मर्दू कौरी। हाँ ओकर लड़किया के संग में पकड़ ले हम ना जियम रह बिना रो कहीं सौखी रह कहीं चल बाकी हमरो के राखी जब राजिए ना रहनी शादी करे के। हमार भैया भी सब के कहल कि ओकर मुंह में बड़े ना हुई शादी करिए मरिया दिया में का शादी कर जाई। खीर खा लेनी तो सिर्फ खाली मैंने याद पड़ू कि हम लड़का से शादी कर सुतत जागत उठत बैठत हमेशा हुई याद। हाँ याद आओ रोज सब के बता दी जो महिला हमारा साइड में दाहिने साइड में दिखाई दे रहा बड़ी इनके पति ही इनके दू गो लड़किया के बावजूद इनके पति एगो लड़की के साथ लेके फरार हो गए बड़े और इस शादीशुदा महिला बढ़िया कहीं ना कहीं गुहार लगावता रही कि हमारे पति वो चल आओ सु लड़की के छोड़ दे, लेकिन कहीं ना कहीं बात तनको पति नहीं सुनत। आई बातचीत कर का कुली मामला बाटे कहिया के बात बाटे का नाम पड़ी रहू किरण। अच्छा रहा हस्बैंड का नाम रहा धनंजय। कौना लड़की से लेके भागल बड़े कौना लड़की के ननद के संगे। हाँ अच्छा 2 साल से चक्कर हाँ 2 साल से रहल तो का सबूत वगैरह वो देखल नहीं कि 2 साल से चक्कर रहल सबूत ही रहल कि हम के लड़किया रहू ना तमे का लागत रहल ना तमे हमर कुछ ना लागत रहिए उनकर बहन के नंद लागत रहिए हमरा मर्द के ते छोड़ दे हमरा मर्द के संग बात कर छोड़ दे ई कोइन का कि ना हमें इंगे को काल मर में जा कल तनी बात कर ले तनी कि हम ओकरा के रख लेबे तो भाग के थोड़ी शादी कर ले तो को माझा लेके जइहन मोटरसाइकिल से लेके जइहन आ गांव के लोग मन कौन लड़की चाहे सहेली के देखी तो कही के तार फलाना हो ओकरा संग ते बोलत रहले फिर ओकरा संगे ओकरा के मोटरसाइकिल से लेके जात रहल हम के चल जाम तो उ और उनका राज हो जाई। घरे भी बोला लिए नहीं जान ए जान रात में बोला लिए उनका बहन के बियाह बीतल। अच्छा वो रहम ओकरा बाद जे बोला लिए हाँ रहम तब बोला लियन रहत रहनी तब ओजन हो टंकी बाटे करिया एगो टंकी ओजन जाके वो घर में बोला के लियन आ घर में बाहर से गेट बंद कर दिया ना जाके ओजा सुजे है ओकरा के बाउजन से ओजन से बोला लियन हमनी के शादीशुदा बानी जाके हम ये समझैले बानी बोलले बानी वैसे हम धक पकड़ के लिया घर में कहले बानी कि रवा ओकर संगत छोड़ दी रवा ऐसा गलती काम मत करी हमार जिंदगी बर्बाद हो जाई हमारा 2 गो लड़का बड़ा सा ओकनी की जिंदगी बर्बाद हो जाई। फिर से भी उनका बहन से हम कहले बानी बात की देख ली दीदी ये अपना भाई के समझा दी लोग अभी हमार लड़का बड़ा सन केगा रहिया से का करम हम आ तो ना हम गलती कबो दीदी ना करम कि 2 में 6 बहन में 1 बहन श्रीमती नाम उहे से हम कहनी कि वो बात नहीं खिलो मानत यहाँ से हम जब से ओकरा से संगत चलता तब से हम यहाँ से हमरा कौनो रिश्ता बन आ चाहे कौनो संभव नहीं खे को वहाँ से हम बोल चाल अच्छा से बात राउर शादी कब भई रहे हमार 2018 में भई रहे। रोरो लभे चावल शादी रहे कि नॉर्मल शादी ना हमार कोर्ट मैरिज ये भइल भागा के शादी भइल बटे भागा के शादी। हाँ खीर हाँ खीर में पति रुआ के बनवा के खिया देले हाँ खीर में बनवा के हम कम तो खीर हाँ ना देखले रहनी के काहे ना राजी रहनी उनका से हम ऐसे राजी ना रहनी कि हम उनका से कोई बात ना कइले रहनी आ कोई बात ना कइले रहनी आ हमरा घर के लोग कहल कि ओकरा मुंह में बरे बा भले देख लेले बानी से ओकरा से शादी ना हुई देख के छोड़ दिल लोग घर के लोग कहत रहे। हाँ हमरा घर के लोग कहलक दोसर जगह शादी फिर 10 दिन के बाद उनकर बहन बोलैली गईनी कि वे खीर पूरी हमरा खियले बड़ी आ खियाइले बड़ी 10 दिन के बाद में हमरा मती में का आइल बा लड़का के हमको देखले नहीं की आ देखले के बाद माने भाई बहन मिल के खीर बनवा के रोवा खिया के मती मरवा के तब रोवा सब बियाह कइल। हां कोर्ट मैरिज। हां कोर्ट मैरिज करा ले लो पहले रोवा स्वीकार ना करत ना ई हमको चेहरा ना हम चेहरा तो देखले ना रहनी बाकी इतना जानी कि हम लड़का से शादी करम कैसन को होई लड़का से शादी करम नहीं देख ले तक ओई लड़का से शादी कर खाली ये जब से वो खीर खनी तब से को साले रोवा के बढ़िया से प्यार दुलार मनले है रोवा के रोवा उनका के मानत नहीं कब से ही लागल है तरह हो के उनका 1 साल
1 साल से? हाँ 1 साल। 1 साल से रउआ ठीक रहनी है? हाँ 1 साल अब रउआ प्रति ठीक रहला है? हाँ 1 साल हमारे साथ ठीक है, ओकरा बाद से खराब, ओकरा बाद से कोगो लइका फइका बड़ा सर और 2 गो बाबू बड़ा सन। 2 बाबू लेकिन मुंह ना देखला तुरंत लेके भाग गेले लेकिन हाँ लेके भाग, ओकरा के केंगा रो लेके भागता। शादी उ लड़किया कहती हम शादी नहीं कैले, किरण तेजे कहबो यहाँ करे, हम करी तो ठीक बा छोड़ दे हमारा मर्द के। तो मर्द के छोड़ दे, तू कहती हम कहीं कि तब ओकर पापा कहाँ बानी, आ तो काम पर गइल बड़न, हमारा के भगा के ले बड़न, उनकरे हम हाल जानते नहीं। हम कहती ठीक बा तू संगत छोड़ दे उनकर, तू अभी से आ जा, तारा बाप पैसा राय को के आ रखवा देता नहीं अभी। अच्छा फोन सर कहते बानी कि हमरा लगे रउआ आ जाई मानतनी बात के ओकरो को रखे ओकरो हमरो को रखे। हाँ हम कहतनी फोन से कि रो हमसे बात करी आई ए जान, आखिर दूर से क्या कहले बात कर द्वार पर आई बतिया ली, हमरो के राखी, अगर ओकरा के राखे के मन हो तो हमारे सामने ओकरा के मत रखे, अगर राखे के बात तो कहीं राखी ओकरा के, बाकी हमारा सामने मत रखे, जहाँ रहे तहाँ। तो सुन तरह की ना बतिया जब फोन करते तो फोन से बातचीत होता? हाँ बातचीत होता। का कहता नहीं उ रेट ये कहते तू गाड़ी दो, ओकरा के रखबे मत करो। लड़किया कहती है? हाँ लड़किया कहती है कि तू ओकरा गाड़ी दो रखबे मत करो। अच्छा। हाँ आ लड़किया कहते घर में से निकल जुते, वो घर में हमार हक बा, तोर हक नहीं। हाँ तोर हक नहीं है में रहे के, तू जइया। अच्छा इले के इनकरा भगले कौन दिन हो गई? 1 महीना हुए। 1 महीना? हाँ आ तनको लेकिन मुंह हाथ लइकन ना नहीं ना तनी लइको तो पूछो दिन से पापा कहां बड़े? हाँ ना लइको तो अभी छोट बात तो उतना का समझ में आता कि का पापा कहाँ बड़न कहाँ ना। एगो 2 गो बड़ा सन लइका? हाँ 2 गो बड़ा, एगो 1.5 साल के बा, एगो 5 साल हो गल पूरा। राइट 5 साल। तो बड़का लइका तो पूछो तो कि पापा कहां बड़े? अगर वो के एक्सेप्ट ना करिए तो वो का करे? मान के चलिए अगर लड़की बोलो भाई जाता एक्सेप्ट ना करिए तो वो का करे? अगला कदम का रह जाओ? हमरा अगला कदम कुछ ना रही, हम कब केस करम का। हाँ अगर मान जाता रहे और चुपके से वो के रखे तैयार होता तो राखस, हमरा के खर्चा देस राखस, अगर ओकरा उनका ये ओकरो के राजी बा राखे के तब कि हमरा सामने मत राखस, कहीं राखस बाकी हमरा खर्चा देस आ या आवस आगे पहले घर आवस, ओकरा बाद से उनका से जवाब कोनो बाटे। अच्छा घर परिवार के लोग के बात मानता रहे कि ना जी? ना वो का ने घर के बात मान दल कि ना बिना, अब उनकर माई भाग रही कहाँ दूँ, जब घरे अभी आते आते वीडियो रिकॉर्डिंग सब आवे लगे। हाँ हमारे लगे आवे लगे। वीडियो में का भेजत रहे? वीडियो बना के वो वीडियो बना के लड़कियां भेजतिया, माने फोटो सेट करके गाना सेट करके भेजतिया कि हम एक शादी कर लेल बनी। तो कहीं ना कहीं अगर मर्द के फोटो और कुंवार लड़की के संगे आवता तो कहीं ना कहीं मन में तो खींच बरबे करी। कुंवार नहीं है शादी कर लेल, माने शादी है ना, शादी कर ले माने पहले कुंवार रहल से। हाँ पहले कुंवार हो गेल। देख सनी काफी कहीं ना कहीं महिला दुखमी बाड़ी और ऐसा पुरुष के कहा गया कि समाज हमने के कहाँ से कहाँ जा रहा बटे। अच्छा लड़की के घर के दूरी कितना दूर बाटे घर थे? ऐसे 2-2.5 किलोमीटर पड़िए जाए। 2-2.5 किलोमीटर? हाँ। अच्छा ई ओकर लग जाता कि ऊ एजा होत लसियो ई जात रहन, वो जब फोन करें तो कब कब जाइहन गाड़ी से, राती खानी गेट बाहर से बंद कर दियन, हम सुत जाए आ वही जैसे गाड़ी धीरे धीरे ढुला लिया ना, हो टंकी के लगे जाके गाड़ी चालू करके चल जाइए।